एरिगेशन दाद डिवीज़न नवाबशाह जी सजावल शाख खे आर डी टीह वटां साॼे पासे चालीह फुट घारो पइजी वियो सवें एकड़ काहिल वणनि जी नारी ॿुॾी वई जॾहिं त ॻोठु गुलाम हुसीन चांडियो सकाफ़ती खोसो में तक़रीबन चोॾहं हारियुनि जा घर ॿुॾी विया इन्हीअ सिलसिले में आबादगारनि ग़ुलाम शबीर खोसो मोहम्मद उर्स खोसो ऐं ॿियनि जो चवण हो त असां सां ज़्यादती थी आहे जो सजावल शाख जो मुंड बि पको थियलु आहे पुछड़ी बि पकी थियल आहे ऐं विच किलोमीटर कचा आहिनि ताज़ो एरिगेशन खाते वारनि शाख जी काटीबंदी जी सीज़न बजाए हींअर पोखीअ जी सीज़न में कराए रहिया आहिनि इन खां शाख जा माडोल बिल्कुलु ॿधा उनजे करे ॿधा विया आहिनि त जीअं उन्हनि जी सीज़न में ॾोकड़ मिलनि शाख खे घारो राति जो पियो आहे ऐं असां खाते वारनि बर वक़्तु इतलाह ॾिनो पर केर बि न आयो सदन चवणो हो त असांखे नुक़सानु भरे ॾिनो वञे ऐं जिनि घर ढी विया आहिनि उहे ठाहे ॾिना आमिर भट्टी ऑनलाइन इंडस्ट्री बि नवाब शाह